टार अपन संसो ला, हिम्मत तैं बांध ले, गिनहा बिचार ला दुरिहा, बिहाने अउ सांझ ले। काल ला सुधारे बर आज ले जतन कर, करम ला पलट झन, उही ला बने कर। बनाबे ते बनही जरूर, पहिली तें सुरू तो कर, पाछू झन गूज तें, आघू डहर बढ़। बीते बेरा ह लहुटय नहीं, इही म बने कारज कर डार। आज ह आजे रइही, काली कभू नइ आय। काली के सपना संजोवत आज ल बउर डार। सुग्घर सुग्घर गोठ गुन के मन ल अपन मढ़ा लेन। नवा बछर अवइया हे, त जवइया बछर के सुरता ल ओरियाय लेन। अउ उही सुरता ल फोन के माध्यम ले सोरियाय बर क्रम हेलो मितान म आप मन तीर महूं आ गेंव। त झोंकव मोर यानी धनेश्वरी बघेल के मया भरे राम राम, जय जोहार। देखेव, बात कहत फोन के घंटी ह बाजल धर लिस। त चलो जानथन कोन संगी के फोन आए हे। हेलो मितान। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। कोन बोलत हव जी आप मन? मैं कुलेश्वरी कंवर बोलत हूँ जी। जी, कहाँ ले बोलत हव कुलेश्वरी जी? अभी तो वर्तमान में माना कि हम रायपुर ले बोलत हूँ। जी, रायपुर में रहिथव आप? हाँ, अभी तो हमन पढ़थन नहीं है, रहथन ना हॉस्टल में रायपुर में। जी जी, का पढ़ाई करथव आप मन हा? अभी तो 4 साल के बीपीए है जी। हाँ। अउ का काम बुता चलथे, घर वाले मन के का व्यवसाय हे? अभी तो मैं हॉस्टल में हूँ, अभी छुट्टी लगे है, मतलब आज ले। तो बस छुट्टी के एंजॉय करत हन। जी, बिल्कुल। बाकी दिन तो कॉलेज जात हन। अउ आप मन के प्रोग्राम सुनथन, बने लागथे। जी, बहुत बहुत धन्यवाद। अउ कब ले सुनत हव रेडियो आप? अब मैं तो 2011-12 से सुनत हूँ। रेडियो हावय या फिर मोबाइल ले सुनथव आप? नहीं, मोर करा तो दोनों है, रेडियो भी है और फोन भी है, दोनों में सुनत हूँ। जैसे ऑल इंडिया रेडियो है, फोन है, भी रेडियो है, सब में सुन लेथन हम तो। त कुलेश्वरी जी, आप आज के कार्यक्रम हेलो मितान में आपके फोन लगे, त कौन सा गीत सुनना चाहो? बैतलराम साहू अउ बैतलराम साहू के आवाज में आप ला कोनो भी गीत सुना देबो। हाँ, ठीक है, चल जाही। आवा, आपके पसंद में सुनथन ये गीत ला। तोर रेंगना आँखी आँखी में झूले वो, तोर रेंगना आँखी आँखी में झूले वो, तोर रेंगना आँखी आँखी में झूले वो, तोर रेंगना आँखी आँखी में झूले वो। लहर बुंदिया, लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। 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 मैं आवों छत्तीसगढ़िया, अग बात बताहूँ बढ़िया। मैं आवों छत्तीसगढ़िया, भाई बात बताहूँ बढ़िया। मैं आवों छत्तीसगढ़िया, भाई बात बताहूँ बढ़िया। बासी खाथों भर भर हड़िया रे, लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। ए लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। तोर बात ला मैं धरहूँ, तोर बात ला मैं धरहूँ, अरे संग में जीहूँ मरहूँ। तोर बात ला मैं धरहूँ, अउ संग में जीहूँ मरहूँ। तोर बात ला मैं धरहूँ, संग में जीहूँ मरहूँ, तोर दुख सुख ला हरहूँ। लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। ए लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। लहर बुंदिया, घुंघरू बाला मा तोला खुले रहय। मैं आहूँ पगली काली, मैं आहूँ पगली काली, तोर मांग में भरहूँ लाली। में आहूं पगली काली, तोर मांग में भरहूं लाली। मैं आहूं पगली काली, तोर मांग में भरहूं लाली, संग में लाहूं पैजन बाली, लहर बुंदिया घुंघरू बाला मा तोला खुले रहाय। लहर बुंदिया घुंघरू बाला में तोला खुले रहे। ए लहर बुंदिया घुंघरू बाला मा तोला खुले रहाय। लहर बुंदिया घुंघरू बाला में तोला खुले रहे। हेलो मितान। हेलो मितान, राम राम मितान। राम राम मितान, मैं देवरी भाटापारा से मुकेश कुमार यादव बोलत हूँ मितान। का करथव आप मन? जी मितान, खेती किसानी करथन मितान हमन, हाँ। अभी दे धान उन सब मिंजा गे मितान, अउ तीरा ओन्हारी लगे हे मितान। अभी तो मंडी वंडी में घलक चल दिस होही धान पान मन। हाँ मितान, चल दे हवय, वो पूरा धान बेचा गे हवय मितान। त अभी मौसम ह घलक बादर छावत हे मितान, त दिक्कत होत होही, परेशानी होत होही, फसल मन ला नुकसान होत होही। अभी मौसम की वजह से अभी उतना दिक्कत अभी नहीं होत हे, काबर कि धान पान मिंजा गे हवय त, लेकिन धान पान बेचे बर, रख रखाव बर बहुत दिक्कत होथे मितान ये सब म। तो आप मन ह रबी फसल में धान नइ बोवव का? नहीं मितान, काहे कि हमर ह सिंचित अवस्था में नहीं मितान। ठीक। जी मितान, त ओन्हारी बो पाथन मितान। बिल्कुल। आपके फोन लग गे, त कौन सा गीत सुने बर चाहू? केदार यादव के। ठीक हे, त फोन करे बर धन्यवाद मितान। आव आपके पसंद म सुनथन ये गीत ला। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो हो हो। ओ हो हो हो। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। चले सनन सनन पवन पुरवैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो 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 हो। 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 ओ हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो। परन तुम अइसन ठानव गा। परन तुम अइसन ठानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। परन तुम अइसन ठानव गा। परन तुम अइसन ठानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। सरग ल भुइयां में लानव गा। गांधी बाबा के सपना ला पूरा करैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो। सबो झन कमाहू। जुरमिल सबो झन कमाहू। हीरा मोती सोन उपजाहू। हीरा मोती सोन उपजाहू। जुरमिल सबो झन कमाहू। जुरमिल सबो झन कमाहू। हीरा मोती सोन उपजाहू। हीरा मोती सोन उपजाहू। भारत माता के लाज ला बचइया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया। हेलो। हेलो मितान। हेलो मितान, मैं मोहला कुर्सीपार ले बोलत हँव, विष्णु राम यादव। जी, विष्णु राम जी, का करथव? बस मैडम, मोर खेती किसानी हे, खेती किसानी काम करथँव। का का लगाए हव त अभी? अभी तिवरा हे, बटरी हे, मसूर हे, अउ लाख हे, अउ चना हे। त अभी बादर ह घला छावत हे मितान, त फसल ऊपर प्रभाव पड़त हे का? बिल्कुल, फसल ऊपर बिल्कुल, लाखड़ी ऊपर बर्बाद पड़त हे, काबर बदला छाए हुए हे एकदम। हव, त धान पान तो हो गिस होही मितान? हो गे हे, धान पान हो गे हे। मितान, नवा बछर अवइया हे, तो बड़ा हमन ह उमंग उत्साह के संग में मनाथन, त तैयारी कइसे चलत हे आपके नवा बछर बर? बहुत बढ़िया चलत हे मैडम, तैयारी तो बहुत हे। नवा साल में नवा जिया, अपन ला कुछ कर्तव्य करके दिखाना हे। बिल्कुल। अउ हमन ह पाछू दरी सोचे घला रहिथन, त जी, जी, जी। पाछू बछर में आप का विचार सोचे रहे हव, तेन ह पूरा होइस कि नहीं होइस, तेन ला बतातेव मितान। बिल्कुल सोचे हूँ मैडम मैं ह कि मोर आवास घर आहे, वो आवास घर ला मैं पूर्ण करे बर सोचे हूँ मैं, जल्दी से जल्दी। त मितान, आपके आज हेलो मितान में फोन लग गे, त कौन सा गीत सुनहू आप? झुमकी तरोई रे भाई, राजा झुमकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। चौरा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। चौरा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। का रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। का रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। का रंग फूले रे भैया, बारी मा, झुनकी तरोई रे भाई। पारंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। पियर रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। पियर रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। पियर रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। पियर रंग फूले रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। लाली रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। लाली रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। हेलो। हेलो। जय जोहार मितान दीदी, जय जोहार। जय जोहार। कोन बोलत हव गा? भाटापारा दतरेंगी बोलत रहेंव बहिनी, हीरू राम साहू। का करथव जी आप मन? अब काम तो मैं काहीं नहीं करंव बहिनी, तुंहरे मन कार्यक्रम सब सुनथंव मितान दीदी। जी बिल्कुल, ये तो सुने बर चाहीच ही, काबर कि हमन आप मन बर ही तियार करे रहिथन, हमन हमर मेहनत करे रहिथन। आप मन ला पसंद आए कहिके। हाँ ना दीदी, हाँ, हाँ। अउ का काम बुता करथव एखर अलावा, खेती बाड़ी काहीं कुछु? अब खेती बाड़ी हे बहिनी, लेकिन मैं ओला का हे, अधे दे देथंव। हाँ, अउ मैं नहीं कमा सकंव त मोर बड़े भाई बोथे मोर खेत ला। हाँ, दूसरा लइका हे, वही फोन लगा दिस बहिनी, बहुत टाइम लगी दीदी फोन। बिल्कुल। हाँ, बहुत दिन लगे तको हे, अब नया साल के हे, का हे, 2024 के लास्ट कार्यक्रम हे। बिल्कुल, का हे, ए साल के आखिरी महीना अउ आखिरी बिरस्पत के आपके फोन लगे हे, बताओ, बहुत बढ़िया बात हे, बहुत संयोग के भी बात हे मितान। हाँ ना दीदी, हाँ मितान दीदी, हाँ। त आज आपके फोन लगे हे, त कौन सा गीत सुनहू मितान? दीदी, अब जैसे का हे, अब 2024 के लास्ट कार्यक्रम हे, 2025 अवइया हे। तब जम्मो उद्घोषक मन ला बहिनी हमर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई दीदी। बिल्कुल, बिल्कुल। हमन बिल्कुल स्वीकार करत हन। आपो मन ला बहुत बहुत बधाई हे, शुभकामना हे नवा बछर के। ये तो दीदी, वो पांच जना मिलके सुना दे दीदी, हमर छत्तीसगढ़ के तिहार चलथे सुना ना। जी, जी। तो आवव आपके पसंद म सुनथन पंचराम मिर्झा के ये गीत ला। धन्यवाद बहिनी, धन्यवाद। बन बन मेरे भाई राम लखन दुनो खोजत। बन बन मा रे भाई राम लखन दुनो खोजत हे। बन बन मेरे भाई राम लखन दुनो खोजत हे। बन बन मा रे भाई राम लखन दुनो खोजत हे। मोला पठोए तैं मिरगा मारन बर, कोन तोला हर लिस कौने कारण बर? मोला पठोए तैं मिरगा मारन बर, कोन तोला हर लिस कौने कारण बर? लक्ष्मण रेखा रहिस तौनो टूटे हे, लक्ष्मण रेखा रहिस तौनो टूटे हे, रिस मोला बहुतेच होवत हे। बने बन मा रे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। ए बन बन मेरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। बन बन मा रे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। ए रामे लखन दुनो खोजत हे जी, रामे लखन दुनो खोजत हे। रामे लखन दुनो खोजत हे जी, रामे लखन दुनो खोजत हे। बने बन मा रे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। बने बन मा रे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। सुन्ना होगे गे तोरे खातिर ये कुटिया, कहाँ खोजंव लेगे कतेक तोला दुरिहा। सुन्ना होगे तोरे खातिर ये कुटिया, कहाँ खोजंव लेगे कतेक तोला दुरिहा। तोर बिना जिए सकंव नहीं सीता, तोर बिना जिए सकंव नहीं सीता, धुकुर धुकुर जीव होवत हे। बने बने मोरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। बने बने मेरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। बने बने मोरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। जंगल पहाड़ हा लागत हवय सांय सांय, तोर बिना कुटिया लागत मोला भांय भांय। जंगल पहाड़ हा लागत हवय सांय सांय, तोर बिना कुटिया लागत मोला भांय भांय। जंगल पहाड़ हा लागत हवय सांय सांय, तोर बिना कुटिया लागत मोला भांय भांय। बघवा हा खा दिस का ये धरती लील दिस, बघवा हा खा दिस का ये धरती लील दिस, मन मोर बहुते वो रोवत हे। बने बने मेरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। हाँ, बने बने मेरे भाई, रामे लखन दुनो खोजत हे। हेलो मितान। हेलो। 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 राम राम मितान। हाँ, नमस्कार। कोन बोलत हव मितान? मैं दिलीप सेन बोलत हूँ मितान, ये ले धाराभाटा ले, पाटन विकासखंड। जी, जी। जिला दुर्ग ले। जी, का करथव आप मन ह? वो मोर सैलून दुकान है उतई में, और मैं आपके पुराना भारी दिन के श्रोता हरों। मैं है ना 84-85 से आपके पूरा लगातार हर कार्यक्रम ला सुनथों। बहुत बढ़िया मितान। आकाशवाणी रायपुर के तो मोर एकदम फेवरेट हरे। सुबह 6 बजे से शुरू होथे ते 7-8 बजे रात में है, एफएम ला बंद करथों, रेडियो चलते रहिथे। तो युवानी में सबले ज्यादा आप ला कौन सा क्रम ह पसंद आथे मितान? युवानी में तो बहुत, हर कार्यक्रम ला सुनथों मैं। हाँ। आज कौन सा गीत सुने बर चाहू मितान आप? महादेव हिरवानी के आप गाना सुनाओ मितान। जी, जी, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद मितान। आवा सुनथन आपके पसंद में ये गीत। धन्यवाद मितान। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगी तैं विचार कर लेना, ए सबरेंगी तैं पियार कर लेना। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर लेना। ए पतरेंगा तैं विचार कर लेना। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगी तैं विचार कर लेना, ए सबरेंगी तैं विचार कर लेना। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। नहीं भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर लेना। ए पतरेंगा तैं विचार कर लेना। हिरनी असन तोरे आँखी हावय ना, हिरनी हिरनी असन तोरे आँखी हावय ना। मन हा घलो सुआ पाँखी हावय ना। मन हा घलो सुआ पाँखी हावय ना। आँखी ले, आँखी ले चार कर ले, चार कर ले, चार कर ले ना। ये पतरेंगी तैं विचार कर ले ना। ये हेलो मितान। हेलो मितान, कोन बोलत हव मितान? मैं हा अखिलेश कुमार साहू बोलत हूँ, रानीगांव नगरी ले। बिल्कुल, आपके स्वागत है मितान। जी। जी। जय जोहार। जय जोहार, राम राम, जय जोहार। अउ का करथव आप मन अखिलेश कुमार जी? मैं हा पशुधन विकास विभाग में काम करथव, अटेंडेंट हूँ मैं। जी, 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 बहुत बढ़िया। हाँ। अउ नवा बछर अवइया हे मितान, अउ का हे, नवा बछर अवइया हे। धान पान ह लुआ मिंजा जथे, तहाने मड़ई मड़वा मन घलोक शुरू हो जथे गांव मन में। बिल्कुल, अपन करा घलोक मड़ई मेला मन चालू हो गे हे, एक दू ठन मन हो गे हे, अब एकर बाद में पूरा मड़ई मेला मन भर दे रही। हाँ। जी, जी। तो अउ इही बहाना होथे मड़ई मेला ह कि हमन एक दूसरा से मिलन जुलन, सगा सोदर आथे, अउ हमन ला अउ जाए ला मिलथे मौका। जी। तो मेल मिलाप होथे कहि दे मड़ई मेला में। बिल्कुल, सगा सोदर आए रहिथे, बढ़िया लगथे जब मड़ई मेला में सगा पहुना घर म आथे। हाँ, बिल्कुल, बहुत ही अच्छा लगथे। हाँ, त नवा बछर में आप का नवा सोच के रखे हो मितान, का ठान के रखे हो कि एला पूरा करना है कहिके? हाँ, जैसे हमन ह 2024 अभी बीतत हे, त एमे हमन जो कुछ भी हमर से जो भी छूट हो गे या चूक हो गे, ओला हम आने वाला समय में पूरा करन। और यही हम सबके इच्छा है कि आने वाला जो साल है, वो भी बहुत ही अच्छा रहे। बिल्कुल, अउ कोनो बूता ला ठान के वो बूता में धुन धरबे, त बिल्कुल पूरा होथे, सिद्ध परथे मितान। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, त आज आपके फोन लगे हे मितान, बढ़िया लागिस बातचीत करके। त आप कौन सा गीत सुने बर चाहो आज? अब ये जो मड़ई मेला के गोठ चले हे, त विदुषी ममता चंद्राकर के गीत हे, काली के मड़ई म ले डारेंव फुंदरा। त हाँ, ये गीत ल सुना डारेंव। आवव सुनथन आपके पसंद के ये गीत ला। काली के मड़ई म ले डारेंव फुंदरा, लाली टिकली संग लेंव लाली लुगरा। आज पहिरे संझा पानी गेयों रे, लहुट घर मा मुड़ धर रोयों रे। के जोड़ी मोर बिछिया गंवा गे, के जोड़ी मोर बिछिया गंवा गे। कोन ला पूछों मैं कोन डाहर जाओं, कोन ला पूछों मैं कोन डाहर खोजंव एला, मेहा खोजंव एला, अंधेर होगे रे, मेहा खोजंव एला, अंधेर होगे रे, खोजत होही मोला, बड़ बेर होगे रे, खोजत होही मोला, बड़ बेर होगे रे। भीतर भीतर में डरत रहिथों रे, सूझे नहीं संगी मेहा काला बताओं, के जोड़ी मोर बिछिया गंवा गे, के जोड़ी मोर बिछिया गंवा गे। जोरत हंव रे हाथ, तैं झन खिसिया, जोरत हंव रे हाथ, तैं झन खिसिया, ले दे संगी मोर चांदी के बिछिया, ले दे संगी मोर चांदी के बिछिया। सुसक सुसक मैं कलप डारेंव रे, सूझे नहीं संगी मेहा कते डहर जाओं, के जोड़ी मोर बिछिया गंवा गे, के जोड़ी मोर बिछिया गंवा गे। पूस के दिन बादर ए संगी, पुन्नी के अगोरा हे, जम्मो झन जुरमिल के कर डारे जोरा हे। कोनो ह अंगेठा त कोनो ह गोरसी तीर जुरियावत हे, उसर फुसर के गोठियावत सब, एसो बड़ जाड़ जनावत हे। कोलिहा काहत हुआ हुआ सब जीव परानी जड़ावत हे। पूस के महीना ए संगी, बादर ह ओस बरसावत हे। संगवारी हो, आज बछर के आखिरी महीना अउ आखिरी यानी चौथा बिरस्पत आय। बढ़िया संयोग ले बड़ दिन बाद आप मन ले फोन के माध्यम ले मोर गोठ बात होइस हे। आप मन के गुरतुर बोली ला सुन के मोरो मन ह गदगद होगे भई। अंतस ह जुड़ा गे भई। अउ जोन संगी मन के फोन लगे रिहिसे, वो मन ला हमर बहुत बहुत बधाई हे। अवइया नवा बछर के युवानी अउ आकाशवाणी परिवार डहर ले जम्मो श्रोता संगी मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामना हे। संगी हो, हमर जुन्ना श्रोता मितान मन तो हावय ही, फेर नवा साल म नवा श्रोता संगी मन के अगोरा रही भई। स्वागत करत हन उकर। त हेलो मितान ले जुरे बर हमर टेलीफोन नंबर हावय संगी हो, 4003482। दूसर टेलीफोन नंबर हे 4003483। तीसर टेलीफोन नंबर हे 4003484। अउ रायपुर ले बाहिर के संगवारी मन ह एसटीडी कोड लगाए बर झन भुलाहू। हमर एसटीडी कोड हवय 0771। संगी हो, आप मन ला बता देथंव कि हेलो मितान के रिकॉर्डिंग होथे महीना के चौथा बुधवार के बिहनिया 11 बजे ले 11 बज के 30 मिनट तक, अउ चौथा बिरस्पत के प्रसारण होथे। त ये क्रम म हमर ले जरूर जुड़व। अवइया दरी आपके फोन कॉल के अगोरा रही। त संगी हो, आज आप मन संग फोन के माध्यम ले गोठियावत रहेंव मैं धनेश्वरी बघेल, अउ एकर संपादक रिहिन धर्मदीप डोंगरे, अउ प्रस्तुतकर्ता रिहिन सुमिता रॉय बर्मन। त हमर अउ आपके बीच के मया के डोरी ला लमाए राखव, अउ रीस के गठरी ला घलो गठिया दव, काबर कि रीस घला ओखरे ले करथन जेखर ले मया रहिथे। त एक घांव अउ पुनः नवा बछर के सब्बो संगी मन ला बधाई के संग मया पठोवत हंव। इही भाव संग आज के क्रम हेलो मितान ले अपन संगवारी धनेश्वरी बघेल ला देवव विदा। नमस्कार।